खाइल गोरी क्रिया कसम के काहे नानी भइलू खाइल गोरी क्रिया कसम के काहे नानी भइलू देई के दरदिया करे जा देई के दरदिया करे जा पिया घरे गइलू देई के दरदिया करे जा पिया घरे गइलू जान तू का जनबू कैसे के दिया तानी हो अखिया के लोरवा घुट घुट के पिया तानी हो जान तू का जनबू कैसे के दिया तानी हो अखिया के लोरवा हम घुट घुट पिया तानी हो हमारा के संग में करे जा बेवफाई कैलू हमारा के संग में करे जा बेवफाई कैलू देई के दरदिया करे जा अतिया घरे गइलू देई के दरदिया करे जा पिया घरे गइलू देई के दरदिया करे जा पिया घरे गइलू जान खुश ना रहबू तू अपना ससुरारी में कवन कमी रहे बोला नाई सुखारी में जान खुश ना रहबू तू अपना ससुरारी में कवन कमी रहे बोला बैजू सुखारी में मनोज भिखारी से कह के मार पीटा बबला मनोज भिखारी से कह के मार पीटा बबला देई के दरदिया करे जा पिया घरे गइलू देई के दरदिया करे जा पिया घरे गइलू।